नमस्कार मु सतानंद महंत आपन स्वागत जनाऊँ आपन प्रिय यूट्यूब चैनल मयूरभंज टूरिज्म ऑफिशियल रे। तो आज आसन देखा ये टुसु उपलक्षे कुडुमु संप्रदाय लोकनृत्य झुमर टीकू चल धानी चल जाब टुसु मेला चल धानी चल धानी चल जाब टुसु मेला जाक जमके लागते धनी गे हमरा बुलबो सांझेर बेला जाक जमके लागते भालो गे धनी बुलबो सांझेर बेला चल धानी चल धानी चल जाब टुसु मेला चल धानी चल धानी चल जाब टुसु मेला राम दोकाने हमरा दुजन गे धनी खाबो गुलगुला राम दोकाने हमरा दुजन गे धनी खाबो गुलगुला मॉडल टूसु आसे छंगो दिन बेला रंगीन जुगेर मॉडल टूसु आसे छंगो दिन बेला सांझेर बेला लाइट लगाई सांझेर बेला लाइट लगाई करे पीछे उजाला चल धानी चल धानी चल जाब टुसु मेला चल धानी चल धानी चल जाब टुसु मेला राम दोकाने हमरा दुजन गे धनी खाबो गुलगुला राम दोकाने हमरा दुजन गे धनी खाबो गुलगुला।